उहाँ के आदमी पॉलिटिकली बहुत जागरूक हे। काबर जागरूक हे? ओला अपन बात ल बोले ला आथे। हमन छत्तीसगढ़ के आदमी अतका संकोची हन ना, भूख मरत रहिबो, भात माढ़े रही, हमन ला बोले नइ आय, भूख लागत यार, खवा दे। ये संकोच हमन ला मार डालही। सीधा होना अलग बात, संकोची बर मत रहा यार। हम पत्रकार हन, माइक लेके जाथन फील्ड रिपोर्टिंग करे बर, कोनो मिलही त अच्छा बोलकरना मिलथे, मस्त गोठियाथे, अउ नहीं तो माइक ला देख के भागथे आदमी झझक झझक के। उहाँ के आदमी पॉलिटिकली बहुत जागरूक हे। काबर जागरूक हे? ओला अपन बात ल बोले ला आथे। हमन छत्तीसगढ़ के आदमी अतका संकोची हन ना, भूख मरत रहिबो, भात माढ़े रही, हमन ला बोले नइ आय, भूख लागत यार, खवा दे। ये संकोच हमन ला मार डालही। सीधा होना अलग बात, संकोची बर मत रहा यार। हम पत्रकार हन, माइक लेके जाथन फील्ड रिपोर्टिंग करे बर।